आगो कहीं जे भी बोली जे कह बात तो पहले आकी आगो मामू तू रिश्मी हम बोले मैंने कहे का बोल बुआ एरके के करल मान करबा गो हैं आगो दादा इटा मोर दादा ख मुई बुहेंटे छोट बुहेंटे कत कथा कहबे राखी बांधु जे हाथे बांधु भाई केन बांधले गुड़िया बांधिल ए मोइता आगो एटा तू सबु के हां जेंटा बोले हेटा धरमिन आई असुविधा नै नंबर सुविधा আছে তা हां सब কথা हेलो एम सेटिंग করেছিল 25 तारीख 15 तारीख तो गंतारी स्मिथ हिसाब चलले आर बाकी में सोहे भी बोल गुटे नंबर बोले कोई दूसरा एम्बुलेंस भी लागी पारे हे मोइता गुपरवाली हे मोइता गुपरवाली मामा को चल जाए से खाली धुनी पिला नहीं को है बुआ मैं बोलो कहां भला जे बुझी को का जी धरी करे कुत्ता थे है ना कुत्ता बुझी वाला रे ये बुआ नहीं बुझे बोलू तुली हमने तो आंदा कहला आंदा करबो मिल गया ए जा का जानलू ने कहां बसे कदो का करछे दौड़ी के सामने नेती दौड़ी के छाती नेते बोलते गारसा ये बा बुझू छे पढ़ा टू गेली ज्ञान छे ना पढ़ू जे ए मुइता गुपरवाली ए मुइता गुपरवाली मामा को चली जाए सी हरी झूली पीला चली जाए सी हरी झूली चली जाए सी हरी झूली आखिर कोना ठरवा झुरु चफा मोरा आखिर कोना ठरवा झुरु चफा मोरा एकोरे नो हमै तेके निकाली रे आखो कुहा पिरा रे चली जाए सी खाली झुली मामू चली जाए सी खाली झुली चली जाए सी खाली झुली का बोलू छे क्या बोलू छे यारे देखो देखो छे तुम यार घर हाथ के देखो होय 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 तुम यार घर हाथ के देखो होय चोना तू तुम यार घर हाथ के देखो अरे चोना तू तू तीनों नीट हाथ के देखो देखो चोना था ओय का बोलছি তোতে ने कहबा तू तीनों नीट हाथ के देखो देखो था 11 हाथ और दूती देखो হয়তো तारा घोयता नुल्ला बाबू ससुरा जागी नहीं न लुको क्या है राजे ए भांग खाई भांग ची पिट्टी मुहटा सुंदर गोटा छोटी अरे सरम ओली हाय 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 तू जासु बाजार भूली केते बेले ए भाजी साग डेंग डेंगटा हाय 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 जोना तू भाजी साग डेंग डेंगटा जोना तू कोमला ले भो गोल गोलटा जोना तू कोमला ले भो गोल गोलटा मिर्चा আছে লম গো দুটি মির্চা আছে লম বুড়ি বয়সে বাসি পখালে চিটকি দেলে তোর সুরুত লাগবা চিন্তা করে ধরবা কে ধরবাবো এই গন্ধ ছে রে গন্ধ ছে বলে লাভে বাবু এ মা ডেলি খা খা সফা করবু তো তো লাই नहीं लागे কা বলু
बोलुचे क्या बोलुचे ए चोना तुम खायलू पेटे है पिंटू रूपा पिटला तोते देखलू भेल ए चोना तुम खायलू पेटे है पिंटू रूपा पिटला तोते देखलू भेल सखी तो गालू के मुई जाऊचे मेमोर निके जानी जे ए गाना साले भटा है दुती ननिर मोटा मोटा देखो धीरपुर पासे रमता है तो আমগর আড়ে বনে বনে হয়ে গো দুতি তোমার কুটুম বাটম হেছন কেনতা আগো তমকে শীতৌছে কি গদ উছে হ্যাঁ সত কথা কুকুরা ডকিয়াটা এন্তা বি মতে ঘা ঘা লাগছি কয়বা বাবু কয়বা কি কহবা মজিয়া বাবু কয়বা তোর ছ বাবু কহবা হ্যাঁ আর তুই হাত নে কহে দুইটা কয়বা তোর মুহ মুনি কয় নে কহতা জানিছু ডাকিটা তিরিগি ডাকিটা দ্বার শীতৌছে গুড়াকে ঢুক এটা মোর গুরুর বাইনা গো আচ্ছা দেখো তো এটা মোর গুরুর বাইনা এটা তোমার আমি বহুত থরে তোমার গুরু আর তিতে হেরা গুরু আর তুই তিতে করি মুড়িয়ার চালায় মুই করি মুড়িয়া হ্যাঁ দেখো চারটা নে হেলা গো পট কলা কাম বলছ আনা নে হেলা তেল কেন দেছ মাম ন মুড়ি ন দেছ হেতি লাগে তোমার টাওয়ার পাইনি পারবা আর তোর টাওয়ার পুছি গোটে জায়গায় দেব কানা দেব কানা দেবি পলে যাব কানা তোমার ঘরকে কাই পেটকে টিকে ওড়ে দেব আর নাই বুড়কে দি রুকি দেব চুটি সবু আরে ঘিচিবা দেখা তোর পেট তোমার মেহাজিল কর কান দুই মাই নে বলবু তোমার স্ত্রী মানকর কান দুইহারু বাড়তিছি গুটে আরু ছিংলে গুটে আরু ভৌ করে গলি আসি লাজ নে লাগে পয়লাটা আরে পড়ছি রে মা জানু छु তো তুই জানু छु তো লাজ নে লাগে তোতে আগো হেলা তা হেলা কে নাই হ্যাঁ নাই কথা হেলা তোর ঘরে কুটুম সব কর না কো হ্যাঁ তোর ঘরে কুটুম সব কর না মামুইন কইছে তুই মন না পচরা তু মোর ঘর সব কি কুটুম না তোতে কহি দেমি গুটে কথা কে কথা তুই একলা কমালে তোমার ঘর লোক না সবে খায় সব একলা নি খায় নে করবো আমার ঘরের লোক চাষ করছ চাষ করছ এটা তোর চাষ দিয়ে জানু ছে যে হেটা অলগা আর এটা অলগা জের গাড়ি ফের গাড় সব আইলু ফের গাড় সব আইলু কাগো আগা দাদা